सुना सुना, हमर गांव चड्डीपुर म तेंदू पान तोड़े के चालू हो गे हे। अरे बने बताए गा सीतराम भैया। त जम्मो भाई बहिनी दीदी मन झोला, टुकनी अउ झिंझरी सब ला धर के जावा। एक दिन के मौका हे, जाव पूरा गांव भर ला लूट लेवा। अरे चल रे रोगी, चल चल चल, अब्बड़ बेरा होगे। तेंदू पान तोड़इया मन सब अगवा गे होही दद्दा, मैं पेछवा गे हूँ दद्दा, कइसे करहूँ, ए टूरा हमन माने सुते हे। तेंदू पान तोड़ना हे कहिके एला बिहनिया ले उठात हों रोगहा ला, भड़वा ला, फेर एकर जांगर नी चलत हे, सुत के उठे नी हे। अरे उठ ना रे रोगहा नकटा हागे कुला के। कोन ए बिहनिया बिहनिया ले अतना कोचकत हे, हुदरत हे? का होगे वो अतना बिहनिया बिहनिया ले परेशान करत हे? वाह, बिहनिया बिहनिया ले परेशान करथस मैं बाहिर भटक समय में। मैं का तोर कुला ल छेक के रखे हूँ रे रोगहा, जा ना ओती। नहीं त ते मोला उठाए काबर हे, तेला बता घलो। तेंदू पाना तोड़े ल जाबो, हाका पड़ गे, गोटियार हाका पार डरे, जा जल्दी आबे। मैं निपोर नी जाऊँ, निपोर नी जाऊँ। जाबे नहीं, भात साग ला तोर बंद कर दूँ, बतात हूँ। त कदे मेरन बोझबे त। मैं का बताऊँ रे, अब्बड़ समस्या हे। ले ओ, आत हूँ तहान जाहूँ। अब ले जा बेटा, है नी? काम निकलवाना हे ना, ते मोटली दाई सीखो। काखर घर मजदूरी काम करवाना हे, त मोटली दाई जाही, सब घर करवाही। अरे भाई बोबला, कहाँ जात हस भाई? हैं? वहाँ टुकनी धर के बिहनिया बिहनिया ले। अरे का दुख ला बताबे करही, वहाँ सुबह सुबह बिहनिया ले सुते रहूँ खटिया में, तेन गरम पानी मोर मुँह में उलद के कहाथे, "चल जाबो, एहे तेंदू पत्ता तोड़े बर" कहिके। अरे तेंदू पत्ता तोड़े बर चालू हो गे का भाई? त तेहा बिहनिया ले कोटवार हवा हाका पारिस त ते नी जानत हस, कति का मुसवा लेड़ा मेरन घुसे रहिस। ए रे, अइसने गोठ ला गोठियाथे तभे मैं ए साले के मदद नी करों। कहत रहेंव कि टुकनी धर के जाहूँ एखर, एहे तेंदू पत्ता ल तोड़ दूँ कहिके, लेकिन अब जाबे नी करों, निपोर नी जाऊँ। अरे भाई पकलू, तेहा मोर साथ मदद करूँ कहत रहिस का भाई? अई मैं मजाक करत रहेंव भाई, चल ना चल। वो निपोर नहीं जाए, कतके मदद कर ले तभो ले गुन के लगे ना जस के भोबला ला। ले भाई पकलू, तेंदू पान ला अगर तोड़े मदद करबे ना, त मैं एक एक पौवा पिलाहूँ दुनों झन ला। तू मन का याद करू रे, चलो। सही भाई, ले चलबो त चल, चल, चल। शुभ काम में देरी का है, चलो संगवारी हो तेंदू पान ला तोड़े बर। यहाँ देखा भौजी, हमन सबले आगू आके सफ्फा ला चपोट के जात हन। हव गा बेटी, सबले आगू आए के ई मजा हरे। काली जुवर भौजी, वह करमहीन हा कइसे कहत रहिसे, सबले ज्यादा 200 सैकड़ा हमन बिनबो, हमन तोड़बो कहत रहिसे। ले ना वो नंगरी ल कहन दे, सबले ज्यादा त हमीच मन बिने हन। ले चल घर चल, चल। हाँ भौजी चल, चल भाई पकलू, आ गेन हमन अपन रास्ता में। अब चल फकाफक बिनबो, फकाफक झोलबो पैसा ला। अच्छा का अच्छा गिनबो साले ला पैसा ला। चुप बे साले, अभी आके तोड़े नहीं हे वा, वो पैसा ल गिनाथे, झकाझक मिली, भकाभक मिली, सकल ला देख ले। एक झेंझरी ल बिनबे त देखबे तोर घाम में बूता बन जही, तहन तोर 200 रुपया सैकड़ा निकल जही। अरे भाई भोबला, मैं त मजाक करत रहेंव, गुस्सा मत भाई। मैं काबर गुस्साहूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के हरा सोना हरे, हमन नी तोड़बो त कोन तोड़ही? एकदम नड्डा खाए वाले बात करिस पकलू। त संगवारी हो, कोन कोन हरा सोना ला अभी तोड़त हे, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ हमन ह तोड़त हन। ए तेंदू पान ह तो अस्कट बूता हवे भाई, हवे भाई। लेकिन पैसा मिलही त झकाझक बिनबो भाई, बिनबो भाई। ए का बताओ रे भोबला साले ह, एती बूता ह चलत हे, एती कमाए है नहीं अउ पैसा ल गिनबो खास साले ला। का बताओ रे, एक से एक मनखे हे। ए भाई पकलू, अब्बड़ बेरा म टूटिस भाई, अब मोला निपोर नी आय अउ तोड़े बर। मोर मोटली दाई ल बखान डरहूँ मैं, अगर बोलही त। ए भोबला भाई, ते तो पैसा ल चरपा चरपा गिनबो, झमाझम गिनबो कहत रहे, त अब का होगे? होगे घाम म सिट्टी बिट्टी गोल। यारे ददा, आगू डाना चुचवा डरत हे ते घाम में, आन दे ओ मोटली दाई ला, ओला बखानहूँ। जाथन ददा, तेंदू पान ह टूट गे, अब गड्डी बनाबो अउ पैसा ल झमाझम गिनबो। चल ना बेटा, चल ना, गड्डी बनाए में तोर पूरा सुखा जही। साले ह ना सीधा भाई नी रहे, मोर मजाक उड़ात रहे। चल बे सीधा रद्दा में, अब्बड़ हंसी मजाक करथस। त चलो संगवारी हो, बीड़ा बनाबो, एखर गड्डी बनाबो अउ जाके एला बेचबो। चलो त आप मन भी। त चलो संगवारी, हमन जाथन मोटली दाई कना, अब देखथन कतेक बखानथे त। ए लो मोटली दाई, ए दे टोकनी भर के ला दे हूँ, अब मैं नी जाऊँ बतात हूँ निपोर। बने करिस गा बेटा, बने ला देस गा। चल अब बीड़ा ल बांधबो, जाके बेचबो। खाए खरे दे में पैसा धकाधक मिल जाही, उतारबे घलो तब तो बनही कि धरे रहिबो अइसने। ए मोर सुरता भुलात रिस गा बेटा। बखाने ला काबर नी भुलास है? सब बुता ल छोड़ के बखाने ल चालू कर देथस, फेर वक्त म काम करे के बेरा म भुला जाथस। ला बेटा, कुछु नहीं होय। परेतिन दाई की जय, दे दनादन धन। लेवा गा बेटा हुआ, नहा लेवा, खा लेवा, तेखर बाद बनाए बर चालू करबो। मोला ना बड़का दाई, मोला नहाए के मन नी करत हे, सीधा भात साग ला खाहूं, अइसे लगत हे। अरे झूठा बनसुना, चल नहाबे, चल, तहन भात साग ला खाबो। ले भाई पकलू, ते कहत हस ना, त मैं तुरंत आत हूँ, तुरंत जात हूँ, तहन फिर भात साग में कूद पड़बो, हैं? हाव जान न दे, अब्बड़ गोठियाथस। लगा बेटा, अंदर बैठ जावा। अब